कहते हैं कि अगर मन में श्रद्धा और आस्था हो, मनुष्य भगवान को भी अपने बस में कर लेता है। इतिहास गवाह है कि सच्ची लगन और अनन्य भक्त ने भगवान को धरती पर आने को मजबूर कर दिया। इसी तरह से मढ़ ब्लाक के गांव मियां चक के एक व्यक्ति की सच्ची लगन और अटूट आस्था ने मां बावे वाली को उसके गांव मियां चक में आने को मजबूर कर दिया। यही नहीं, महाकाली बावे काली ने इस भगत के कारण मां बावे वाली को इस गांव में नया नाम भी मिला है। आज लोग यहां पर मां बावे वाली को मां टाली वाली के रूप में पूजते हैं। क्या महिमा है इस देवस्थान की, आइए देखते हैं। ये स्थान है एक भक्त की सच्ची भक्ति का प्रमाण, जिसने अपनी सच्ची लगन और भक्ति से माँ बावे वाली को प्रसन्न किया। कहते हैं, माँ का ये भक्त जुमाल राजपूत रोजाना अपने गांव मियाँ चक मढ़ से बावे आता था और माँ के दर्शन करता था। जब वो बूढ़ा हो गया तो माँ बावे वाली ने उसे दर्शन दिए और अपनी पिंडी देकर उसे गांव में ही पूजा करने को कहा। जिस स्थान पर उसने वो पिंडी रखी, वो स्थान आज माँ टाली वाली के रूप में जाना जाता है, जिसमें स्थानीय लोगों की भारी आस्था है। स्थानीय लोगों की माने तो जो कोई सच्ची आस्था से माँ टाली वाली के स्थान पर आता है, माँ उसकी हर मनोकामना पूरी करती है। इन लोगों को भरोसा है कि माँ टाली वाली इस कोरोना महामारी से भी उनकी रक्षा करेगी। दूसरा, इस मंदर दी इन्नी मान्यता ऐ कि जो बी कोई इत्थै आनियै कुछ बी मंगदा ऐ, माता रानी ओह्दी झोली च पांदी ऐ, पांदी ऐ। माता रानी दे दरबार च साढ़े इद्धर दे एरिये दे बड़े सारे आर्मी च मुड़े गेदे न, नौकर होए दे न। उ'नें जि'नें जि'नें बी आनियै इत्थै कोई मत्था टेकेआ माता रानी दे दरबार च, उ'नें सारें गी इत्थै दरबार च कुछ ना कुछ मिलेआ गै मिलेआ ऐ। अज्ज बी अस इस कारण आए आं कि एह् जेह्ड़ी महामारी चल रही ऐ कोरोना वायरस दी, एह्दे कोला माता रानी जल्दी कोला जल्दी सानूं छुटकारा दे, सारे पूरे देश गी, पूरे वर्ल्ड गी इस महामारी कोला छुटकारा मिलै और सारे दे सारे जेह्ड़े हिंदुस्तान दे वासी न, पूरे वर्ल्ड दे वासी न, ओह् जल्दी कोला जल्दी ठीक होन। देश के बंटवारे के बाद ये गांव उजड़ गया और सरकार ने इस गांव की जमीन को कृषि विभाग को दे दिया। कृषि विभाग ने इस स्थान को चनौर फार्म का नाम दिया और यहां पर उगे जंगल की सफाई शुरू की। इस दौरान कहते हैं, जब मजदूरों ने उस टाली के पेड़ को काटने का प्रयास किया जिसके नीचे मां की पिंडी रखी हुई थी, उस पेड़ से खून बहना शुरू हो गया और काटने वाले मजदूर अंधे हो गए। क्योंकि इत्थै पैह्लें 100 साल कोला पैह्लें इत्थै ग्रांऽ हा, इत्थै कोई जंगल हा, जंगल होए ते जि'यां एह् बूह्टे बढदे बढदे ना, जंगल होए, जि'यां बूह्टे बढदे बढदे इस टाह्ली कोल पुज्जे ना, एह् बूह्टा बड्ढन लगे। जि'यां बड्ढन लगे, जेह्ड़ा बंदा बड्ढा दा हा, ओह् बिल्कुल अन्ने होई गे, एह्दे खून चली पेआ। फिर ओह्दे बाद च उ'नें आखेआ, "इत्थै पता निं कुछ ऐ।" एह् मूर्ति बिल्कुल पिच्छे ही, टाह्ली दे मुंढ ही। एह् टाह्ली दे मुंढ मूर्ति ही, एह् बना दी, जि'यां उ'नें साफ सूफ कीती माता रानी दा, थोह्ड़ा जेहा गर्दन लब्भेआ। उ'नें आखेआ, "भाई, सानूं निं पता कुछ की ओह्।" उ'नें मत्था टेकेआ, उ'नें आखेआ, "माता रानी, सानूं बख्शो।" उ'नें मत्था टेकेआ, जि'यां मत्था टेकेआ, ओह् बिल्कुल ठीक होई गे। फिर एह् साढ़े एग्रीकल्चर दा चनौर फार्म आह्ले मन्नन लगी पे। एह् इत्थै एग्रीकल्चर दा जेह्ड़ा बी कोई अपना कम्म करना, पैह्लें इत्थै आनियै मत्था टेकदे न। स्थानीय लोगों के मुताबिक कारगिल युद्ध के दौरान इस पूरे क्षेत्र में माइन लगे हुए थे। जब युद्ध खत्म होने के बाद सेना ने उन्हें हटाने की प्रक्रिया शुरू की तो उसी दौरान एक माइन फट गया और सैनिक घायल हो गया। उस समय सेना ने मां टाली वाली से प्रार्थना की, अगर उनके ये कार्य बिना किसी बाधा के संपन्न हुए तो वो यहाँ पर एक मंदिर का निर्माण करेंगे। पुट्टन लगे, जिसलै जि'यां पुट्टन लगे, जि'यां पुट्टन लगे, एह् माता रानी दी उसलै छोटी गै लभदी ही। एह् जि'यां पुट्टन लगे, माता रानी दी इन्नी मूर्ति निकली गेई। हून ते माता रानी बधा दी ऐ, एह् मूर्ति बधा दी ऐ। अच्छा। हां जी। ते एह् बाकी आह्ली पिंडियां बी माता रानी दी उत्थूं गै निकलियां। एह् हून अस एह् वैष्णो देवी मन्नने आं, एह् लक्ष्मी माता मन्नने आं, इ'नेंगी अस बाह्वे आह्ली माता मन्नने आं, कालका माता। यही नहीं, लोगों का ये भी मानना है कि पाकिस्तान द्वारा दागे गए गोले जब भी इस क्षेत्र में पड़ते हैं तो माँ की शक्ति के कारण नहीं पड़ते। यही कारण है कि पाकिस्तान की भारी गोलाबारी के बाद भी यहाँ पर किसी भी तरह का कोई नुकसान नहीं होता। इत्थूं फायरिंग बड़ी होंदी ऐ। माता रानी इन्नी शक्ति ऐ, जेह्ड़े दूर पैंदे न, ओह् फटी जंदे न, जेह्ड़े माता रानी दे मंदर दे कोल पैंदे न, ओह् बिल्कुल फटदा गै कोई निं। कदें निं कोई नुकसान होया इत्थै मंदर। पता कि इंटरनेशनल बार्डर आ, गोलाबारी इन्नी होंदी ऐ कि इत्थै जेह्ड़ा बी कोई गोला बरूद जेह्ड़ा बी इद्धरों इस रेंज च पौंदा, लेकिन ओह् फटदा निं इत्थै निं ऐ। लेकिन अग्गें पिच्छें जेह्दे कोला कोई किलोमीटर अग्गें पिच्छें पौग ते ओह् फटी जाग, उत्थै नुकसान बी होग, लेकिन माता दी शक्ति कन्नै इत्थै कोई नुकसान निं ऐ। बड़ी बड्डी गल्ल एह् ऐ कि जि'यां एह् दरेआ बंद होने दे बाद च, जि'यां चनाब दरेआ इद्धरा बन्नी ओड़ेआ उप्परा गड़खाला ते बंद होई गेआ। एह् कुसै ने कोशश कीती, एह् क्योंकि एह् मियां चक्क इक ग्रांऽ होंदा रेहा, अजकल इत्थै ग्रांऽ नेईं ऐ, क्योंकि एह् चनौर फार्म बनी गेदा। ओह् जमीन सारी जेह्ड़ी ऐ ग्रांऽ दी चनौर फार्म चली गेदी। उस्सै ग्रांऽ बिच एह् टाली माता दी जेह्ड़ी ऐ इत्थै मंदर ऐ। इस क्षेत्र के लोगों को इस स्थान से गहरी आस्था है। इन लोगों के मुताबिक जैसे हर मुसीबत से माँ टाली वाली उन्हें बचाती है, उसी तरह माँ कोरोना महामारी से भी उन्हें दूर रखेगी। मढ़ से देशराज के साथ अश्विनी चंडेल की ये रिपोर्ट।